जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर नवा एक वीडियो मा, नवा व्लॉग मा। अउ आज हरे कमरछठ, हमर माँ मन उपास हे अपन लइका मन बर। अउ आज पूरा पूजा पाठ ला त नहीं, लेकिन आज देखाबो आज के दिन ला कैसे हे तेला। अउ कमरछठ पूजा के आप मन ला हार्दिक हार्दिक बधाई। अउ माँ ल पूछ पूछ के बताबो का करत हे, कैसे कैसे रथे उपास हा। अउ अभी हमर घर हे जैसे, मतलब बहारना बटोरना हे। अउ का बोलों संगवारी हो, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। ये बातें बताई नहीं जाती। अउ अभी डेली व्लॉग करे के कोशिश करत हों, लेकिन होवत नहीं हे, एक एक दिन के आड़ में होवत हे। अउ इंस्टाग्राम में वीडियो भी अपलोड करत हों, देखो जाओ, व्यू नहीं जात यार ठीक ठाक। ओला व्यू करो, शेयर करो कस के, अउ फॉलो करो ओमे। अउ अभी इंद्रदेव तलो खुश, एकदम झकाझक पानी गिरात हे दे तिहार बार के दिन। अउ ये तो हमर बसंती संगवारी हो। ले जी, बोल जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हाँ, बस। संगवारी हो, यहू एक झन व्लॉगर हे, लेकिन व्लॉगर के लाइक दिमाग नहीं हे, ना गोठ नहीं हे ओकर। बड़ा हरामी हो बेटा। अउ वो दे हमर बाबू खेत गे रिहिसे, बड़े बाबू। जय जोहार। कैसे हे बाबू खेत खार? अभी हमन खेत खार ज्यादा नहीं जात हन। बढ़िया हे खेत खार मन। खेत खार मन बढ़िया हे। पार फूट गे रिहिसे। त अभी पानी वानी नहीं गिरत गा, कैसे मुँह पार फूट गे रिहिसे? नहर पानी नहीं गे। ऐसे का नहर पानी ढिला गे संगवारी हो, हमन डहार, तुहर डहार ढिला हे कि नहीं ढिला हे, काबर हमर तनी छेर्रा आनत ले हो गे रिहिसे, कतको झन के धान मरे के चालू हो गे रिहिसे। अउ हमर तनी जबरदस्त हो गे रिहिसे, अउ हमर बोर पानी हरे तो उतना फरक नहीं पड़िसे। अउ अभी बोर ला बंद करके आत हे ना गा, बोर ला बंद करिसे, तब लगे रहो संगवारी हो। अउ देखाबो अभी काम धाम करत हन सुबह ले उठ के, अउ पानी भी गिरत तगड़ा हे दे। अउ ये हा ड्राम ला साफ करत हे, काबर में पानी भरना हे। तब बने रहा। वहाँ दे, आदि भाई आगे, वहाँ दे। तो संगवारी हो, अभी आ गए कोठा में, गाय वाय दुहना हे, बछरू मन तलोक खिंचत हे अभी, तो ओला गाय वाय दुहना हे, दूध छोड़ना हे, डब्बा लाड रहूँ। अउ समय तलोक हो गए हे, समय हो गए, अभी गाड़ी आके जल्दी दुहे लगही, तो ज़्यादा वीडियो में टाइम पास नहीं करो, सीधा दुहूँ। ये दे, इशारा चालू हो गए, जल्दी। ओके, चल। आखिरी तक ये बंद कर। तो संगवारी हो, आज काम धाम हे, माँ उपास हे, तो साग भात ला मोट ठेका हे। अउ माँ ये दे, बेइज्जती करवा दे। ऐसे ना हो, हो गई। काट रे, काट रे, काट। नहीं कटे भाई। तो माँ हा ओ घर जही, तो मैं हा साग भात बनाहूँ, तो करेला वरेला हो गए हो, तेल वेल चढ़ात हूँ। आज नहीं बनाओ। अउ करेला साग बनात हूँ। अउ आधा माँ बोली संगवारी हो। गीज ले हाथ ना, नहीं बोलना है। कौन रे? जल्दी डाल। जल्दी डाल बोली ना, जल्दी डाल। ओकर बाद करेला डाल। हाँ, ओकर बाद ताकि प्याज जल्दी ना जले। हाँ, तड़फड़ छत्तीसगढ़, जय श्री महाकाल। शहर में। जल्दी डाल, जल्दी डाल, करेला डाल जल्दी। रुक ना, तो वो झारा लाग के ओकर बाद। नहीं, नहीं, डाल सीधा ऐसे डाल ना। ऐसे हाथ में ना डाल ना, तो गोटी जल जाए। झारा का मतलब? पूरा तेल छटाकी भाई। नहीं, नहीं, तेल छट के डाल जल्दी। ऐसे डाल दे पूरा। ऐसे हो। हाँ। संगवारी हो, अभी करेला वाला डाल रहा हूँ। करेला भुंजात हे, ओती वो माँ चाय पियत हे वहाँ दे। अब महूँ ल चाय पियासी लागत हे, तनी चाय पीहूँ। अउ छोटू हा पोछा मारत हे अभी। माँ चाय पियत हे, पापा तलोक चाय पियत हे, अउ सेव सन चाय पियत हे। सेव खाना, सेव खाए के बाद चाय पीऊंगा। सेव खाए के बाद चाय पीऊँ कहाथे। अब माँ उपास हे, अब माँ पूरा आज कहीं नहीं खास ना वो, कहीं नहीं खाओ कथे। अउ माँ बताही एक देर कैसे कैसे का का लागथे तेला। अउ मैं हा पाना पत्तई बर गे रहों, दोना ओना बर, तेकर ला नहीं बना हों, मोबाइल नहीं लेके रहों तेला। अउ दोना कोनो कर रखा हे तेला। अउ हमर साग ला कनिक खोल लागही। तो करेला साग अब्बड़ देर ले भुंजाथे संगवारी हो, तब बने चुरथे। अउ पूरा तरह से पकन दो। अउ आज के दिन भैंसी दूध कैसे रथे गा? नहीं? भैंसी दूध के का ही रथे आज के दिन? नहीं? मोला मत पूछना। मोला मत पूछ कथे। नहीं, मतलब, कहाँ कहाँ खोज के लाने हस कथों गा? भैंसी दूध मैं चोरभट्टी से लाया हूँ और गाय भैंस का घी और दही हमारे बिरझुली से आया है। 50 किलोमीटर दूर से। उसका आज बहुत महत्व है, क्योंकि आज का दिन उसी से भी पूजा किया जाता है। भैंसी के दूध। भैंसी दूध से। भैंसी के दूध आज कहाँ कहाँ खोज के लाने हे, दूसरा गांव लाने हे, अउ घी अउ दही यही लाने हे बिरझुली ले। जिहाँ बोल बम में एक दिन रुके रहे, जिहाँ मालिश वालिश चलत रही, तिहाँ लाने हे। तो बने रहो वीडियो में। अउ आज के वीडियो बहुत मजा आने वाला है संगवारी हो, तो बने रहो। संगवारी हो, अभी हमर करेला साग बने कगार में आ गे हे, भुंजाए के पारी हो गे हे। अउ टीन ला ए पार लहूँ अउ ओला ओ पार लेगहूँ, काबर चावल के अभी पानी है ना, डबके नहीं है, तब चावल भी जल्दी हो जाही, वो भी धीमी आंच में पक जाही। तब एमन ला करथन चेंज, ओकर बाद सीधा देखाबो बने के बाद, काबर बहुत ज़्यादा लेट लगथे करेला साग ह। अउ आगी कर बैठे बैठे पूरा हालत गंभीर तलोक हो जाथे संगवारी हो। चूल्हा में रंधैया मन जानथे कैसे रहथे तेला। गैस हेवे, लेकिन गैस में काक सेती नहीं बना, रोज रोज चलथे ओकर सेती। अउ चूल्हा में बनाथन हमन ह। संगवारी हो, साग भात हो गे हे रेडी, एदे चुर चुरी के। अउ अभी हमन जाबो ओ घर, ओ घर में बनाबो, ओ घर में मतलब कोठा ओठा धोबो। कोठा जाए लगही, कोठा ओठा धोबो, तब पूरा काम पूरा होई, तब फिर यही करबो, नहाबो खोरबो, ओकर बाद सीधा मिलबो। अभी जाथन कोठा, कोठा ला देखाहूँ थोड़ा बहुत, ओकर बाद यही वही करहूँ, तो बने रहो वीडियो में। चल, चल। ई, सॉरी। टुक, टुक। तो संगवारी हो, अभी आ गे हन कोठा में। तो ये मन हा देखत रथे कतना देर दरवाजा खुलही कहिके। ये दे, चला रे। अभी याद नहीं, अब भाई। चला। ये दे गोबर ओबर ला पूरा बीन के अभी धोबो कोठा ला। त अब बने रहो वीडियो में, सीधा कोठा धो के मिलथों, देखाथों एमन ला। संगवारी हो, कोठा कुरिया पूरा धोआ गे हे दे। अउ अभी जाबो हमन नहा खोर के तैयार होबो, एती ओती घूमे ल जाबो, रील बनाए ल जाबो। एमन ला भी धों, गाय मन बर ला धों, बड़े मन ला ए दे। सीधा मिलथन नहा खोरे के बाद। तो संगवारी हो, नहा खोर के तैयार हो गए हन। अउ अभी आहन फूल टोरे बर। ये फूल टोरा छोटू है, अतना फूले हे, देख सकथो, अतना फूले हे, टोर के लेगबो पूजा पाठ के लइक। संगवारी हो, अभी घर तनी जात हन, फूल उल टोर रहे हन, देखा जी, ये दे दसमत फूल। मोटा, मोटा। थंबनेल। कुछ भी। तो संगवारी हो, कार्यक्रम जगह आ गए हन, वो मेघा सन हेबन। अउ बेटी ह लजात हे अभी। अउ देवा माटी लात हे, तेकर शिवलिंग बनाबो। अउ ये दे माटी के शिवलिंग बनाबो, देखा जी। जा, ते पिढ़ा अउ पानी लायक कनिक। तो संगवारी हो, सीधा शिवलिंग बनात मिलथन। अउ कैमरामैन ए हरे अभी, कैमरामैन ए करही, तब बने रहा वीडियो में। अउ दादी उपास हे कि नहीं हे संगवारी हो, दादी ल पूछ के बतात, उपास हस कि नहीं हे दादी? है? काबर? हमला संग रखे के नहीं तो कैसे रखो? काबर नहीं रखे तोला? तुम तो नहीं रखे हो का? हैं? तुम तो नहीं रखे हो का? उससे सुपारी निकाल के बात कर रहे बा। हमन कहाँ गे हन? तो संगवारी हो, दादी उपास नहीं है। तो संगवारी हो, अभी शिवलिंग बनाए चालू कर रहे हैं, आधा थोड़ा तैयार हो गए है शेप हा, अब पूरा बनही, ओकर बाद अउ देखाबो। अउ अभी माटी के अभी नाव बनाना है, ओला नाव ल मेघा बनाही ना, मेघा? हव का ना? हाँ। मेघा बनाही, अउ शिवलिंग ला मैं बनात हूँ। तो संगवारी हो, वीडियो में अभी मिलत हन, माँ आगे पूजा पाठ करके, अउ अभी फरहर करत हे। अउ हमन समोसा खात हन, आज हमर गांव के बाजार हे ता, अउ ओतना देर के लिए देखा हो, काबर मैं सोसाइटी में रहूँ, सोसाइटी दिन भर हो गए, बहुत ज्यादा सर्वर फरवर के प्रॉब्लम रथे, सब गांव प्रॉब्लम रथे, तो उसने हो गए रहिसे। त अभी आ हूँ, अउ अभी इही कर एंड करबो। कैसे लगिस होही वीडियो? ज्यादा कुछ तो देखा नहीं पाहूँ, पूजा पाठ के देखा पाहूँ के होता। कैसे लगिस माँ उपास रहे होता? एकदम बढ़िया। अउ का का होथे? ओकर जात होता? पूजा पाठ करथन, छह ठो कहानी सुनथन, सुनाथे सियान मन ह। अउ ओकर बाद सब सगरी वगरी पूरा पूजा पाठ होए के बाद में ठंडा करथे, तरिया जाथन, ठंडा करथे, उहाँ लाथन, तब दिया बत्ती जलाथन, तब फरहर करथन। तब फरहर हो गया अभी। नहीं, ये निकालत नहीं। तब नाव वाव तलोक बनाथे, कबो मैं नाव बनाए रहूं। बांटी, भौंरा, भगवान। तो बांटी भौंरा अउ शिवलिंग ला मैं बनाए रहूं, थोड़ा सा डाले हूं, तहन उहाँ ले फोन वोन नहीं, तहन उहाँ चल देहूं, भीड़ भाड़ हे कहिके। अउ दिन भर लग गे संगवारी हो उहाँ। त अब कैसे लगिस हो वीडियो बताओ, अउ अच्छा लगिस हो लाइक शेयर सब्सक्राइब कर दो संगवारी हो। अउ इंस्टाग्राम में अभी रोज वीडियो डलत हे, मतलब एक एक दू दिन के आड़ में, तो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। तब बने रहो वीडियो में। टाटा बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।